तुझे जाना आमची कोणतीच यात्रा सकाळी एक अमारे शीतरे प्रकंपित शीघ्र द्वार आमचे श्रीमंत प्रवेश नासा पसणी शोभा अपार सुना चूड़ी हस्त हे श्रीकृष्णे हे क्षीरोदनंदिनी तुमको शीघ्र द्वारका जाई आगतिका कौन खाऊ तापरे जाई जो कथा बारी सुनी माता बोलती सुनो हे देव बाबा निखारते देखे बाहुर शीघ्र द्वार ठाकुर